बरवास शिरकंदासी किरण शेख जो ज़ाती मामले ते सोशल मीडिया ते वीडियो बयान वायरल थियण खां पोइ एसएसपी खैरपुर नोटिस वरितो आहे। ज़ाती वाक़े जे छॾण ते राणीपुर थाणे ते केस दाख़िल कयो वियो। राणीपुर पुलिस हिकु जवाबदार खे गिरफ़्तार करे वरितो आहे। फरियादी किरण शेख फरियाद में ॼाणायो आहे त खेसि सालगिरह जे बहाने सां घुराए बोतल में शराब पीआरे नशे वारी हालत में जवाबदारनि जिंसी लड़ाई जी कोशिश कई। रणनि ते पाड़े वारनि बचाए वरितो। अपडेट कंदासीं नाज़रीन खे राणीपुर मां। राणीपुर किरण शेख जो ज़्यादती मामले ते सोशल मीडिया ते वीडियो बयान वायरल थियण खां पोइ एसएसपी खैरपुर नोटिस वरितो आहे। ज़्यादती वाक़े जो 6 ॼणनि ते राणीपुर थाणे ते केस दाख़िल कयो वियो आहे। तफ़सील मालूम कंदासीं। टेलीफोन लाइन ते मौजूदु आहे धरती टीवी न्यूज़ रिपोर्टर गुलसन चांडियो। जी गुलसन, छा अपडेट्स आहिनि? हाँ जी बिल्कुल, मां ॿुधाईंदो हलां त गंबर जे पुराणे मार्केट जी रहवासण मुस्मात किरण शेख ज़्यादती मामले जो जेको आहे सो सोशल मीडिया ते वीडियो बयान वायरल थियण खां पोइ एसएसपी खैरपुर नोटिस वरितो आहे। नोटिस वठण बाद जेको आहे सो खैरपुर जे एसएसपी खैरपुर जे हुकुम ते 6 ॼणनि ते राणीपुर थाणे ते केस दाख़िल कयो आहे। जवाबदारनि में कामरान मल्हा ऐं हुनजी ज़ाल मरियम ख़ातून ख़ादिम जुणी जो ऐं हुनजी जेको आहे सो घरवारी फेरोज़ा जुणी जो इरशाद उर्फ साधू जुणी जो तौफ़ीक मंगी शामिल आहिनि। फरियादी किरण शेख जे पंहिंजी फरियाद में ॼाणायो आहे त मूंखे सालगिरह जे बहाने ते घुराए स्ट्रिंग बोतल में जेको शराब पीआरे नशे वारी हालत में जवाबदारनि जिंसी लड़ाई जी कोशिश कई आहे ऐं जेको आहे रणनि ते पाड़े वारनि जेको आहे बचाए वरितो। जॾहिं त राणीपुर पुलिस हिकु जवाबदार ख़ादिम सिंह जुणे जंहिंखे गिरफ़्तार करे वरितो आहे। एसएचओ राणीपुर अमीर अली चांग जो चवणु आहे त ॿियनि जवाबदारनि खे जल्द गिरफ़्तार कयो वेंदो। जी गुलसन, अवां जी वॾी महिरबानी।